जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत। आदिवासी शब्द ही आदिवासी मन के मूल पहचान है, ओबीसी नहीं। कुछ दिन पहले असम सरकार आदिवासी मन के जाति प्रमाण पत्र कास्ट सर्टिफिकेट में साह जनजाति के बदली में आदिवासी मन के अपन अपन जाति समुदाय के नाम से सर्टिफिकेट इशू करे के घोषणा कर रहा और आशा के केंद्रीय कमेटी भी सरकार के ई घोषणा के एक आदरणीय पदक्षेप के रूप में स्वागत कर रहा। मगर आदिवासी मन के जाति या समुदाय के पीछे ओबीसी शब्द लिखे बिल्कुल ही गलत बात है के कहे कि ओबीसी के मतलब होलक other backward class, Hindi में अन्य पिछड़ा वर्ग। Other backward class कहले कुर्मी, तेली, ग्वाला, कोयरी, कहार, खुशवाहा, यादव आदि जाति मन के बुझाएला, आदिवासी मन के नहीं बुझाएला। Other backward class या अन्य पिछड़ा वर्ग के मन के कहल जाएला जैन लेक जरूरी है। ब्राह्मण, बनिया और क्षत्रिय जाति मन के सेवा करे वाला जाति मन के ओबीसी यानी अन्य पिछड़ा वर्ग कहल जाएला, जैसन कुर्मी, तेली, ग्वाला, कोयरी, यादव, खुशवाहा, चमार इत्यादि। ई जाति मन ब्राह्मण मन के गुलाम रहे। एक समय में ब्राह्मण मन के सेवा करे लगिन दास दासी तथा गुलाम बनल जाए रहे, ब्राह्मण मन के द्वारा ही बनल जाए रहे। ई जाति मन के शूद्र कहल जात रहे। ब्राह्मण मन के जाति प्रथा के अनुसार से, वर्ण के अनुसार से ब्राह्मण, क्षत्रिय, बनिया और शूद्र ई चार भाग में बटल रहे। ई जाति मन के शूद्र कहल जात रहे। अंग्रेज मन के शासन जब शुरू होलक तब ई जाति प्रथा के अंग्रेज मन खत्म करले और हर एक भारतीय के एक समान अधिकार दिले, चाहे वो ब्राह्मण हो, चाहे आदिवासी, चाहे ओबीसी या दलित। और इसन से ब्राह्मण, क्षत्रिय और बनिया मन के गुलामी से ओबीसी मन के यानी शूद्र मन के मुक्त कर रहे हैं। भारत के स्वाधीनता के पछे जब अंग्रेज मन चल गए, सेकर पछे भारत के संविधान में शूद्र मन के ओबीसी यानी अन्य पिछड़ा वर्ग कहल गया। असम के चाय बागान में कार्यरत आदिवासी मन के भी दोसर दोसर जाइत मन के संगे जैसन कुर्मी, तेली, ग्वाला, कोयरी, खुशवाहा, यादव आदि जाति मन के संगे ओबीसी के कैटेगरी में रखल जा है एखन भी। अब तो आदिवासी मन आंदोलन करके आदिवासी पहचान के पावे के जोरदार मांग करा था। आदिवासी छात्र संघ, आशा आदिवासी स्टूडेंट एसोसिएशन है के OBC student association ना लगे। OBC student association है के 800 सा जनजाति, सा जनजाति मन ओबीसी है के ओबीसी जाति के रहे, जबकि आदिवासी मन ओबीसी कर ना लगे, आदिवासी जाति के आदिवासी मन के रहे। आदिवासी मन के छात्र संगठन है के आशा। अगर आदिवासी जाति प्रमाण पत्र में मुंडा चाहे उरांव या खड़िया के पीछे ओबीसी लिखल रही तो ये तो आदिवासी पहचान नहीं होला, ये तो ओबीसी पहचान होला जे चा जाति मन वर्तमान समय में पावत हैं सा जनजाति मन। आदिवासी पहचान के हिसाब से हमरे आदिवासी मन के जाति के नाम के पछे। फॉर एग्जाम्पल, उदाहरण के तौर पर मुंडा के पछे आदिवासी होए के लगी या उरांव के पछे आदिवासी होए के लगी, खड़िया के पीछे आदिवासी होए के लगी, ओबीसी नहीं। ई आदिवासी पहचान के बुझाएला। अगर मुंडा के पीछे आदिवासी लिखल रही, खड़िया के पीछे आदिवासी लिखल रही और उरांव के पीछे आदिवासी लिखल रही, मगर अगर उकर में ओबीसी लिखाएला तो वो ओबीसी मन के बुझाएला, आदिवासी के नहीं। इकर विपरीत मुंडा के पीछे ओबीसी लिखल शब्द आदिवासी के नहीं बुझाएला, अन्य पिछड़ा वर्ग के बुझाएला, जैसे कुर्मी, तेली, ग्वाला आदि जाति मन के। ई आदिवासी कास्ट सर्टिफिकेट के बदली में ओबीसी सर्टिफिकेट है होलक, आदिवासी के नहीं होलक। इसन गलत कास्ट सर्टिफिकेट लेके का फायदा हुए आदिवासी मन के? आखिर तो वो मन ओबीसी के जाति ओबीसी में गिनाए जाए, आदिवासी में नहीं गिनावे। जे सर्टिफिकेट हमार आदिवासी पहचान के नहीं दिखाएला, उल्टा ओबीसी सर्टिफिकेट पहचान के दिखाएला, वो तो हमार लगिन ठीक नहीं हो और इकर लगिन हमरे आंदोलन नहीं करा थी। हमरे आदिवासी सर्टिफिकेट पावे के लगिन आंदोलन करा थी, ओबीसी सर्टिफिकेट पावे के लगिन नहीं। सेकर लगिन मुंडा के पाछे आदिवासी लिखे के पड़ी, उरांव के पाछे आदिवासी लिखे के पड़ी, खड़िया के पाछे आदिवासी लिखे के पड़ी, संथाल के पीछे आदिवासी लिखे के पड़ी, गोंड के पीछे आदिवासी लिखे के पड़ी, ओबीसी नहीं। आशा करो राउर मन के ई बात मन के अच्छा से समझ सकला। हमरे आशा करीला कि ई प्रकार के गलत सर्टिफिकेट के जल्दी से बंद करे के कोशिश करे के लगी हमार आशा और आदिवासी संगठन बा और जाति के नाम के पछे ओबीसी के बदले आदिवासी नाम लिखल होए के लगी। राउर मन के इकर बारे में का सोच है, का विचार है, कमेंट सेक्शन में लिख के जरूर भेजबा। वीडियो के लाइक कर देबा और शेयर करबा। अगले वीडियो में फिर मिला। जोहार।